अंबानी ला जानतेच हो बस, वो जियो कंपनी वाला वो। हाँ, वो अपन बेटा के अभी शादी करत हे, त अपन बहू बर जतका जोरन के सामान ले हे ना, वो जोरे बर हमरे दुकान ले बैग लेके लेगे हे। अरे ददा रे, इतने बड़े बड़े लोग तुम्हारे दुकान से बैग लेते हैं? हाव हाव, भारी फेमस हन हमन ह बैग बेचई में, पर्स बेचई में। अभी थोड़ा सा स्टॉक कम हो गए हे, तेकर सेती बैग नहीं रखे हंव, पर्स भर रखे हंव। अरे ले भैया, इसका रेट बताओ, कितना में बेच रहे हो? अरे भाभी जी, 250 रुपया लगाथों सब झन बर, लेकिन तोर बर मात्र 220 रुपया लगाहूं। 220 रुपया? 220 रुपया में बैग में मैं आगी नहीं धरा। चलो जी, नहीं लेंगे पर्स वर्स। हाँ ठीक है, ठीक है, चल मत ले, मत ले। अरे भाभी जी सुनो तो, कम करके लगा देंगे, ले लो। कितना कम करोगे बताओ तो? 220 रुपया बोलत रहे हों, 20 रुपया अउ कम कर दे, 200 रुपया दे दे। हाँ, छोड़ो ना, चल जी, नहीं लेंगे। अच्छा अच्छा, ते कतना देबे तेला बता। 200 रुपया छोड़, 20 रुपया दूहूं। का कहे? 220 रुपया में 200 छोड़ के 20 रुपया में तोला बैग देंव?